મુંબઈથી એક યુવાન સાયકલ લઈને ભારત યાત્રા માટે નીકળ્યા રાજસ્થાનથી એક યુવાન સાયકલ લઈને ભારત યાત્રા પર નીકળ્યું હતું જ્યારે તેમને પોતાની યાત્રાનું શુભારંભ મુંબઈ સિદ્ધિ વિનાયક મંદિરથી કરવામાં આવ્યો હતો જે ભારત દેશના તમામ પર શક્તિપીઠ સહિત બાર જ્યોતિર્લિંગનો સમાવેશ થશે ત્યારે આજ રોજ ભાવનગર જિલ્લાના ઘોઘા તાલુકામાં આવી પહોંચતા ત્યાંથી સોમનાથ જવા રવાના થયો હતો આગામી સમયમાં ભારત દેશના તમામ તીર્થ સ્થાનોની સાયકલ પર સવારી કરી પરિક્રમા કરશે अश्विन गोहल जे न्यूज भावनगर भाइयों को मैं अपने राजस्थान अलवर डिस्ट्रिक्ट निमाना बेलनी गांव का रहने वाला हूं जो मैंने जो यात्रा स्टार्ट की है मुंबई सिटी सिद्धिविनायक स्टार्ट की है अपने हिंदू देवी देवताओं के अनुसार कोई भी नया काम करने से पहले आ, आप कोई भी नया काम करने से पहले हम गणेश जी की आराधना करते हैं तो मैं भी अपने सिद्धि विनायक मंदिर से उनके चरणों में आशीर्वाद लेके मैं अपनी यात्रा स्टार्ट की है आज मेरा यात्रा का दसवां दिन है मैं अपना विनायक दीवदानी माता के दर्शन करते हुए मैं यहाँ पे भोगा घोगा यहाँ से सोमनाथ की दूरी है कम से कम दो किलोमीटर के समथिंग ये जो मेरी यात्रा है ये पूरी तीन दिन रहेगी जितने भी भारत में बावन शक्तिपीठ मंदिर चारधाम यात्रा और बारह ज्योतिर्लिंग के अलावा और भी हमारे राजस्थान में बहुत रहस्यमय मंदिर है बहुत रहस्यमय संत हैं उन सबके बारे में आपको बताऊंगा। जितने मेरे हिंदू भाई है ज़्यादा ज़्यादा मुझे सपोर्ट करें जय हिंद जय भारत